अपन धान जो है, धान के बोरी में पानी डारत हे, पानी ल डार करके धान के वजन ल बढ़ात हावे, एखर ले किसान मन नुकसान होथे। वो किसान जब अपन धान ला 40 किलो 500 ग्राम धान का जो बोरी होता है, धान का जो रख रखाव होता है, उसमें पंप के माध्यम से। वहाँ के कर्मचारी और अधिकारी, तो भाई जब कर्मचारी अधिकारी जो पानी डाले गए हैं तो वहाँ अध्यक्ष भी खात है ओमे। बट उसकी कार्रवाई कहाँ तक गई है, कहाँ तक पहुँची, इसके बारे में इन लोगों को कोई सूचना नहीं मिल पा रहा है। तो भाई ऐसे पानी जब डालही तो ये नाजायज पना है, एकरे नाम से हमन यहाँ आए भलेरा से। देखो संगवारी, छत्तीसगढ़ ना तीन कारण बर फेमस है। पहला तो एला छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे, दूसरा ए यहाँ बाहुबली चूहा मिलथे, और तीसरा ए यहाँ धान के नाम म ना इतना घोटाला होथे, इतना घोटाला होथे कि लोगन मन परेशान हो गया। सरकार ला कहत हे कि भैया रुक जा, अब खबर मत देखा, कुछ काम कर ले। होइस कुछ ए कि आप मन देखे रहो, बाहुबली चूहा मिले रहिसे, करोड़ धान ला खा गए रहिसे। अब इसने बाहुबली कर्मचारी मन मिलत हे, एक्वामैन कर्मचारी मन मिलत हे। एक्वामैन जानत हो, अपन मार्वल के मूवी में कैरेक्टर रहिसे एक ठा, वो का करे, पानी के संग खेले हुआ, पानी के देवता कस रहिसे। तो उसने एहू मन हे, एमन धान जो है, धान के बोरी में पानी डारत हे या पानी ल डार करके धान के वजन ला बढ़ात हावे, एखर ले किसान मन के नुकसान होथे। वो किसान जब अपन धान ला 40 किलो 500 ग्राम, जो बोरा के वो रथे, वजन 500 ग्राम रथे, ओला करके अपन खेत ले दे रहिसे, अब ओखर धान ला एमन निकालथे, निकाल करके ओखर वजन ला बढ़ाए बर मन का करथे, वापस ओमा पानी डार देथे और एखर ले जो धान के वजन रथे, वो बढ़ जाथे। अब ये पूरा घटना लेकर के लोगन मन आए हावे, एमन का कहत हावे, कहाँ ले हावे, पूरा बात ला एमन कन जानबो और बात करबो। मैं ग्राम भलेरा से बिलोंग करता हूँ। मैं विकासखंड थाना आरंग, जिला रायपुर, छत्तीसगढ़ का निवासी हूँ। हमारे ग्राम भलेरा में सोसाइटी संचालित होता है, जिसमें तीन गांव आधारित हैं। इसमें है गिधवा है, खपरी है और भलेरा है। मूल अपना सोसाइटी जो है भलेरा में संपादित हो रहा है। वहाँ पे अनुचित तरीके से प्राधिकृत अधिकारी के द्वारा और कर्मचारी के द्वारा वीडियो भी वायरल हुआ है और वहाँ पे अनुचित तरीके से धान का जो बोरी होता है, धान का जो रख रखाव होता है, उसमें पंप के माध्यम से उसमें पानी का रिसाव किया जा रहा था। उसको ग्रामीणों ने देखा, तो हम यही चाहते हैं कि कलेक्टर महोदय के पास आए थे कि हम किसानों को न्याय चाहिए और हम गिधवा, खपरी और भलेरा पूरे तीनों गांव से हम सब किसान आए हैं कलेक्टर से मांग करने के लिए कि उस पर कार्रवाई होना चाहिए। धन्यवाद। संजीव कुमार साहू। वहाँ के कर्मचारी जो है वो पानी डालकर उसका वजन बढ़ाने का कार्यक्रम कर रहे थे उन लोग। ये बात गाँव वालों को पता चली, आके सब विरोध किए। उसके लिए फिर हम लोगों ने एप्लीकेशन वगैरह भी दिया था, एसडीएम को भी दिए थे और कलेक्टर को भी दिए थे। बट उसकी कार्रवाई कहाँ तक गई है, कहाँ तक पहुँची, इसके बारे में इन लोगों को कोई सूचना नहीं मिल पा रहा है। उसके कारण से उन लोग सब यहाँ पे आए हैं। हमन एकरे कारण आए हन कि वहाँ जो हमारे जो सोसाइटी में जो धान के बारे में जो घपला होइस हे, तो ओकर बारे में कार्यवाही होना चाहिए। और वहाँ सर्वेसर्वा जो अध्यक्ष है, अध्यक्ष के बारे में भी ये कार्यवाही होना चाहिए। काबर अध्यक्ष जो है सर्वेसर्वा होथे, एकरे नाम से हमन यहाँ तक आए हन कि का घपला होए? वो एकर धान में पानी डाले गे हे वहाँ के कर्मचारी और अधिकारी। तो भाई जब कर्मचारी अधिकारी जो पानी डाले गे हे तो वहाँ अध्यक्ष भी खात हे ओमे, और अध्यक्ष के लिए कार्यवाही होना चाहिए। हम एकरे बर आए हन। धान काकर रहिसे? धान धान सोसाइटी में रहिसे, किसान के धान है, किसान बेच रहे हैं और किसान ला तो ओकर मतलब पैसा भी मिल चुके हैं, पर किसान ला वही किसान समझ जा, वही धान जौन है तो किसान ला दे जाही ओला। तो भाई ऐसे पानी जब डालही तो ये नाजायज पना है, एकरे नाम से हमन यहाँ आए हैं। कहाँ ले आए? भलेरा से। तो आप मन ला कैसे पता चलिस के धान में पानी मिला के? वो गांव वाला मन हा ऐसे कुछ आवाज पाइस तो गिन है वहाँ। गिन है तो वहाँ टुल्लू पंप लगाए रहिस एक डबरी में और पानी छिड़काव करत रहिस, जौन की कर्मचारी मन हा साक्षात ओमेर रहिस हे, उकर एमन सब वीडियो बनाए हैं। तो का मांग करत हो बाबा आप मन? हमन वही मांग करत हन कि ओकर लिए कार्यवाही होना चाहिए और वो अध्यक्ष जो हटना चाहिए। बाहुबली मुसवा के बाद अब आप मन ला पानी छिंचइया कर्मचारी मन घलो दिख गे होही, जेमन धान के वजन ला कइसे पानी छींच के बढ़ात हावे। संगवारी, वो नुकसान काकर होथे? नुकसान होथे आम जनता के। वो आम किसान के, जेन ह खून पसीना ले सींच करके खेती म धान ल बोथे और ये सोच करके बेचथे सरकार कना कि ओला ओकर उचित मूल्य मिलही। लेकिन का होथे ओकर बाद? वो धाने म धांधली करे जाथे। धानेच म कुछ पैसा ला, कभू ज्यादा धान ले ले जही, या तो कुछ कांटा मार दे जही, और ऐसने कर करके वो बेचारा किसान, जेकर खून पसीना के मेहनत लगे रहिथे खेती म, ओकर संग ए प्रकार के भ्रष्टाचारी ला अंजाम दिए जाथे। और यही कारण है कि आज इतने सारा लोगन मन कलेक्ट्रेट ऑफिस रायपुर म आ करके बैठे हवे और कलेक्टर साहब ला ज्ञापन सौंपत हे। अब देखना ये है कि घटना खत्म होथे त फिर ले मैं यही खबर ला लेकर के आप मन के सामने फिर माइक पकड़ के खबर ला बताहूँ। बाकी खबर म आप का राय है, बताइए कमेंट बॉक्स में।